चिंटू। ए कुकुर बर टाइम निकाल के फोन लगाथों, कभू उठाबेच नहीं कर। काकर फोन हे रे, तुरंत काटत हस। अरे कंपनी वाला तो हे वो। रुको जरा, सबर करो। हाँ जी, अब बतावा, अब खाली हो गए। खाली हो गए तो नाचों का अब मैं? अबे, तोर गुस्सा मुंह में आके रुके रहिथे का रे? जब भी फोन लगाथों तब भी निकाल देथस। काबर नहीं गुस्साहूं बे? सीधा बे। हाँ बे, तोर अम्मा ल मोर बारे में बताहां कहिके कतका दिन के कहत हस। अरे, इतना गुस्सा नहीं होवय जी, कल बताहां ना, कल पक्का बताहां, ठीक? रुको जरा। तोर पक्का के ऐसी तैसी जी, अब मैं बात नहीं करों निको। अबे। ए मुंडा भैया, कोन टूरी करा बात करत हे रे? अब तोर अम्मा ल बताबे तभे बात करिहौं। अरे सुन, सुन, एक मिनट सुन तो जी पहली। ला तो ठोका। अब मैं सुनों वगैरह नहीं, ले चल मोर दादा आथे, मैं रखत हूँ। कुकुर नहीं तो। कुत्ती नहीं तो। नानी, तैं कहाँ हस? का होगे साहब? हाँ। नानी, नानी, तो मुंडा भैया कोन टूरी करा बात करत हे? चल रे, कुछ भी बोलथस। तेकर दाई ले के नानी बात करत हे। ए टूरा सही में बात करत होही, त पूछे म नहीं बतावय। एला रात अपन तरीका से पूछथंव। रुको जरा। हाँ का नरेश बेटा, भात हे ना, खाबे गा? आहे ना, मात हा। हाँ का नरेश बेटा, एक बात पूछंव का? हाँ, बता ना ओ। कोई लड़की उड़की के चक्कर में थोड़े ना हस बाबू? का बात करत हस ओ? आज तक ये सब के लफड़ा में नहीं पड़े मैं। पूछत रहेंव गा, आजकल के दिन इसने चक्कर चल बेटा, ओकर ले मन समझ, उसको समझ ही हो। अच्छा। बता देथंव, अरे अम्मा के मूड बढ़िया हे, टूरी हो बता दे, बता दे कथे। बताई देथंव आज। हाँ अम्मा, एक झिन टूरी हवय ओ, अउ तोर करा बात कर, बात कर भी कहत रहिस। ए दे, अब हो गया टूरा के काम। चल रे। कैसे पलट गया?